चलि जेबै। महाराज, अपने मुख से ही वचन नहीं निकालियो गुरुदेव। अपने के भोजन के सामग्री तैयार भए रहल छै गुरुदेव। अपने के बहुत जल्दी भोजन करा देबै। जल्दी कर हरि सेवक। हे हो कारिली हो भोजनमा, हे हो कारिली हो भोजनमा, बाबा काली हो हरिया तेरा हो दुआ। ए, महाराज, तब तक अपने दरवाजा पर विलाप करियो बाबा। भोजन बन के तैयारी भए रहल है गुरुदेव। अपने के अवश्य भोजन करा देबै महाराज। भगवान हो, बेटा के रास नहीं चले। छाती आई में ए हुसैन हो, ए हो मरैया हो, समाज बाबा। ए हो मारई हो आजू, ए हो या आ, बेटा के, बेटा के स्वामी। हाँ हरनिया। जलावन सब जल गेल स्वामी। हाँ। लेकिन बेटा के मांस के कोई फर्क नहीं छै। ठीक छै हरनिया, हम बाबा से पूछ लै छियै हरनिया। महाराज। हरि सेवक। हाँ गुरुदेव। की भेलै? गुरुदेव, ए महाराज। हाँ। आई पटनापुर नगर के साला जलावन जला देली सरकार। लेकिन मधुमांस नहीं सिझैया गुरुदेव। ए हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। तोरा दिल में भी छल छ। महाराज, अब भी अपने कहै छी कि दिल में छल छ हरिदास। महाराज, हरिदास के दिल में कोई छल नहीं छै गुरुदेव। जब तक तोरा दिल में छल नहीं छ, हाँ गुरुदेव। पूछा सती हरिणिया के कोनो चीज चोरा के रखलकै या कि नहीं। ठीक छै महाराज, हम हरिणिया से पूछ लै छियै गुरुदेव। हरिणिया। हाँ स्वामी। अपने कोनो चीज चोरा लेलियै की? स्वामी। हाँ हरिणिया। सोचलियै कि बेटा इस संसार से चल गेल। हाँ। कुछ दिन याद बेटा के रहत, बेटा के मुंडी चरा रखली। हरिणिया, बाबा जानै है कि हरिदास मुंडी चोरा लेल होय। बाबा जानै छै हरिणिया। महाराज। हाँ हरि सेवक। अपने सत्य कहलिए गुरुदेव, सही में हरिणिया चोरा लेलके रहे गुरुदेव। ए हो हरि सेवक। हाँ महाराज। जा तू ओहि मुंडी के उखली में चूर के मधुमांस में मिला दे, तबे मधुमांस सिझतौ। ठीक छै गुरुदेव, अपने के जेहन आदेश हेतै हरिदास करे ले तैयार छै गुरुदेव। जल्दी कर हरि सेवक। हरिणिया, मुंडी जे चढ़ल हो हरिणिया, ओकरा उखड़ी में चूर के मधुमांस में मिला दहो, तब मधुमांस सिझ जेतो हरिणिया। स्वामी। हाँ हरिणिया। सोचल काम विनाश भए जाई। बात सही कहै छियो हरिणिया। ठीक छै स्वामी। जल्दी सिना मिला दियो। अहाँ बाबा से बात करियौ। ठीक छै, हम बाबा से बात करै छी। तब तक हरिणिया, जल्दी लाबि के मिला दियो। एगो उखड़ी आ समाठ दए देबै तऽ। हरि सेवक। हाँ गुरुदेव। की भेलौ? ठीक छै हजूर, अपने के आदेश के मुताबिक काज भए रहलै गुरुदेव। तो जल्दी कर हरि सेवक। बहुत जल्दी कह देबै गुरुदेव। अपने आप गुस्सा नहीं होइए बाबा, बहुत जल्दी अपने के भोजन करा देबै महाराज। जल्दी कर हरि सेवक। बहुत जल्दी भोजन करा देबै। आमा ठाकुर जी, एहन विपतिया क्या करो नदिया। नहीं दिया ठाकुर जी। आहो ठाकुर। कौन जन्म के लिखल हो रहा हमारा विधाता हो ठाकुर जी। अहो ठाकुर जी, सत कराना बेटा के बाधा पटना में कल आयो ठाकुर जी। आहो ठाकुर जी। एहना विपत्तिया, एहना विपत्तिया, केकरो नदी हो ठाकुर जी। भगवान धर्मराज बाबा ए हो ठाकुर जी, हमरा संग अभागिन माँ के कारण नहीं। ए हो मालिक के कारण हो आहो दिया ए हो नहीं दिया दुनिया में बाबा। ए हो या आ आ विधाता ओ ए हो हमारे सनम के ए हो माईया। हो क्या करने हो एहो दीहा एहो नदिया ओ ठाकुर बाबा हे हो नदिया दुनिया में संसार में बाबा कठिला हो जनम दिल हो बाबा। मूर्ख बेटा दिल आहो कारो ए हो कारो ए हो लाल हो ए हो लाल हो मालिक दुनिया सता ए हो या आ आ ओ ए हो के हो ए हो बेटा ए हो बेटा संसार में हरिणिया भगवान हमरा सब अभागिन माय संसार में नहीं दी कि अपना जिंदा रह के बेटा खेती रे खुटिया भगवान हमरा से अभागिन माँ के संसार में नहीं दी जल्दी बना दो हरिणिया बहुत देर कर दिल हो। भगवान ठीक छै सब जल्दी से ना बना दो हरिणिया। हे गोविंद, हे महाराज, हे बाबा धर्मराज मालिक, एहन कष्ट केकरो नहीं दिहो मालिक एहि दुनिया संसार में। जे दुख हरिदास के दिल हो मालिक, ई दुख केकरो नहीं दिहो गुरुदेव। हे मालिक, हे हो भगवान हो। भरल जुआ जवानी कौन जनम के सुख मालिक हो कि गाय के घर में आग लगलिया कि आ हमरा एहन दुख भगवान दिल। भगवान किया हमला गलिया हो बाबा। किया मैं अगिया लगलिया। गैया घर में अगिया हो बाबा। गैया घर में अगिया हो बाबा। आजू हमर लगा आइला सिया राम बोलो। हरि नाम ओ भगवान हो नारायण हरे। स्वामी। हाँ हरिणिया। मांस नहीं सिजता स्वामी। मांस नहीं सिजले हरिणिया? आप मांस नहीं सिजता। महाराज। हाँ हरि सेवक। गुरुदेव, अपने कहले मुंडी कुट के मिला दो हरिदास, मांस सिज तो लेकिन मुंडी कुट के मिला दिलिए हजूर, मांस नहीं सिजइए गुरुदेव। हरि सेवक। हाँ महाराज। तोहर मधु मांस न सिजता हरि सेवक। गुरुदेव, से गुण सगुण भेले गुरुदेव? हे हो हरि सेवक। हाँ महाराज। सती हरिणिया के दहिना पैर चूल्हा में लगबा। गुरुदेव, हाँ। सती हरिणिया के दहिना पैर और तू दहिना हाथ से मधुमांस के ला रहा, तबे तोहर मधुमांस सिजता। ठीक छे गुरुदेव, अपने के जेहन आदेश हेते हरिदास करे ले तैयार छे गुरुदेव। जल्दी कर हरि सेवक। ठीक छे महाराज। हरिणिया। स्वामी। गुरु महाराज कहिए, ए हरिदास, हरिणिया के दहिना टांग लगा दियो चूल्हा में, अहना अहाँ दहिना हाथ से भोजन के लारियो, भोजन तुरंत बन के तैयार भए जेते। स्वामी। हाँ हरिणिया। एक सत्य के कारण इस संसार में एते एते बड़ा दुख स्वामी। हरिणिया बहुत बढ़िया जुक्ति लगा देलकै गुरुदेव। चलू ए दुनू प्राणी अग्नि में जल के मर जेबै। स्वामी। हाँ। जो सत्य के कारण राजा हरिश्चंद्र डोम घर बिक सके छै स्वामी, हमरा पैर जलबे में की छै? ठीक छै हरिणिया। ठीक लगा छै, दियौ हम चूल्हा जलावे के लिए में। तैयार छी। ए हो यागियो में जलिए कमरबा, बाबा मर जइबै पटना पूरा रहे होगा। आ ए हो गया मजल के मरबा। ए हो गया मजल के मरबा। विधाता मरबा आजू दिन है। आ ए हो तोर के बाबा हो सुमैर के, ए हो तोर बाबा ये सुमैर के। ठाकुर जी, सत करनमा बेटा के सिझाबिए। पटना नगर में हो ठाकुर जी। आहो ठाकुर जी। सतक करानमा, सतक करानमा, बेटा कैसी धामे हो धामरा। अहो ठाकुर जी, एहन विपतिया केकरो न दीहा। धरती मदिहा हो ठाकुर जी। आहो ठाकुर जी, यहाँ ना विपतिया केकरो नैती हो, दे दे करी हो ठाकुर जी। अहो ठाकुर जी, एहन विपतिया केकरो न दीहा। नहीं दिया हो ठाकुर जी। आहो भगवान। कौन जन्म के चुका हो रहा है, हरिया कर है हो ठाकुर जी। अहो ठाकुर जी, एके गो विपतिया रोहित करा है। दुनिया में रहे हो ठाकुर जी। ठाकुर जी। दोसरो विपतिया रणजीत का देना हो, पटना नगर में हो ठाकुर जी। स्वामी, लारू साहब। और ये ठीक छै हरिणिया। पुरस्कार कर चलेंगे आप भाई शिवम कुमार की तरफ से भगवान के दरबार में बड़ी श्रद्धा से बड़े उदार दिल के साथ शानदार 51 रुपए का पुरस्कार भेजे हैं। जय हो दानी बाबू की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। ए हो किया हो। ए हो गालती। ए हो भला हो। ठाकुर जी, हे हो भला मालिक हमारो से भगवान हो, हे हो या आ। गलतिया ए कलिया हो। ठाकुर बाबा ए पटना में भगवान हो। स्वामी। हाँ हरिणिया। मान सीझल की नहीं साहब? हाँ हरिणिया, मान सिज गेल हरिणिया। जल्दी से भोजन लगा दियो गुरुदेव के। जल्दी भोजन लगा दियो हरिणिया। ठीक से स्वामी, बाबा के बैठाओ। ठीक छै हरिणिया, हम बैसा दै छियै बाबा के, अपने भोजन लगा दियो। महाराज। हाँ हरि सेवक। ठीक छै सरकार, भोजन तैयार भए गेलै गुरुदेव। भोजन तैयार भए गेलो? हाँ महाराज। ठीक छै, जल्दी करो। अपने बैस के भोजन कए लियौ गुरुदेव। 5टा पत्री भेज देबै तऽ 5 गो पत्री भेजियो। जब भोजन बनि गेलै तऽ बाबा के खिलाइयो दिए। महाराज। हाँ हरि सेवक। ठीक छै हजूर, ए हरिदास के दरवाजा पर अपने भोजन कए लियौ सरकार। बाबा, भोजन तैयारी छै बाबा। ए हो कारी लिहा भोजनमा। बाबा कारी हो हरि। 5 गो पत्री भेजियो ने, 5 गो पत्री। बाबा के जत भूख लागलै आ गला बैठ गेलै। एहो जल्दी सह करैया। सेवकिया करैया हो भोजन लाल हो राम। आहो भारत हो जातन सा। बाबा भोजन बनैलिया। ए हाँ हरि गुरुदेव। सेवक। हाँ महाराज। जल्दी कर हरि सेवक। ठीक से सरकार, आप भोजन लायक के लिए अपने भोजन करियो गुरुदेव। हरि सेवक। हाँ महाराज। दू मूर्ति भोजन। गुरुदेव, अपने दोनों मूर्ति भोजन क्या लियो सरकार। ए हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। तोरा द्वार पर 5 मूर्ति भोजन लिखैया। सरकार, अपने 2 मूर्ति के भोजन मांग लिए सरकार, अपने दोनों मूर्ति भोजन क्या लिए सरकार। अब अपने अभी कही छे 5 मूर्ति के भोजन करवा रहे सरकार। ए डोमकन के भोजन करते हजूर। ए हरि सेवक। हाँ गुरुदेव। जल्दी 5 जगह पत्री लगवा और 5 मूर्ति भोजन जमा, तबे हम भोजन करबा, नहीं तो भोजन न करबा। सरकार, अपने के कहै छी हजूर कि जात के हम धर्म जाति डोम से सरकार, हमरा के यहाँ कौन संत भोजन करते हजूर? ए हरि सेवक। हाँ गुरुदेव। जात पात से न जाए, साथ में बैठ के भोजन करो। सरकार, हमरा कहै छै भोजन करे ले? हाँ। हजूर, अपने देखे में ज्योतिष के पंडित लागे छै गुरुदेव। हम जात का धर्म जाति डोम से सरकार, केना के अपने के संग साथ में बैठ के भोजन करबे गुरुदेव? हरि सेवक। हाँ महाराज। जब तक 5 मूर्ति भोजन न करबा, हम भोजन न करब, हम जा रहल छी। महाराज, बाबा। ए बाबा, एना नहि करियौ बड़ा, बाप रे बाबा। बाप। अपने भोजन करियो, अपने के साथ में बैठ के हमहू भोजन कए लेबै गुरुदेव। कते जतन से भोजन बनायल गेलै आ भागै छियै। जल्दी कर हरि सेवक। हरिनिया, 5 जगह भोजन लगा दो, जल्दी लगा दो बाबा, गुस्सा भए रहलै ये। ठीक छै महाराज, अपने के जे आदेश भेलै कए रहल छै सरकार। जल्दी कर हरि सेवक। बहुत जल्दी भोजन लागि गेलै गुरुदेव। बाबा। हाँ। ठीक छै सरकार, अपने के संग साथ में बैस के हमहू भोजन कए लेबै गुरुदेव। हाँ, जल्दी बैठो। ठीक छै महाराज, भोजन लागि के तैयार भए गेलै गुरुदेव। चलो बैठ जाओ। ठीक छै, बैसै छै सरकार। हरिनिया, गुरु महाराज कहिए, हरिदास, तहु दुनू प्राणी बैस के भोजन करो। ठीक छै सर। ठीक छै, बैसो। भगवान, संसार में कौन दुख दिलो? महाराज। आबू सब। ठीक।